जंगशाही मामा के ख़बर ॾींदा हलूं। मोहम्मद शफ़ीक़ जोखियो जे रिपोर्ट मुताबिक़ जंगशाही वेझो ॻोठो गुलज़ार पलीजो जे मदीना मस्जिद में गुलज़ार पलीजो, इम्तियाज़ पलीजो, ग़ुलाम क़ादिर पलीजो, सिकंदर पलीजो पारां 11वीं शरीफ़ जो वॾो जलसो मुनक़िद कयो वियो। जलसे में गुलू मंगणहार ऐं साथियुनि मौलूद पढ़ी महफ़िल खे गरमाए छॾियो। मौलवी यामीन नारे जो 11वीं वारे पीर शेख अब्दुल क़ादिर जीलानी जिन जी शख़्सियत ते रोशनी विधी ऐं इस्लाही खिताब करे माण्हुनि में इस्लामी अहकाम पूरा करण ते ज़ोर भरियो। आख़िर में माण्हुनि खे लंगर पिणु खारायो वियो। तुझे दिलबर नबी जो मीलाद तुझे महबूब सुभानी जो जी यारी शरीफ अल्लाह के दरबार में मुझे अल्लाह हिन गोठ मां राज मां जेके भी मर्द थोड़ी औरत वफात करी आहे अल्लाह सभी दिन जो सवाब से बिलखुसूस दिन जो सवाब, लंगर जो सवाब, वाइदन जो सवाब, इन खर्च जो सवाब मदीने वाले मीर के अता फरमाए। महबूब करीम जे बतुफे तमाम अंबिया इकराम ने पेश कबूल फरमा। तमाम